श्री संत सेवालाल महाराज। अरे वा। आणि हे आयोजक ग्रामवासी मोगरा। हाव। एनु सारीन वंदन करताणी। हाव। वेळेरो बंधन छ। हाव। आणि सुंदर असे कार्यक्रम कविजन आता करन चलेगे। हाव। अजिक वेवाळो छ। वेवाळो छ। एरे करता छोटेसे स्वरूपे मारो भजनेरो स्वरूप छ आणि छोटेसे सुरुवाते भजन करताणी वेळेरो बंधन छ। वजीक आचे आचे वक्ता लार छ। हाव। एर करता संत श्री सेवालाल महाराज, चापालाल महाराज यांनु वंदन करताणी भजने सुरुवात करेर छ। करताणी सदा भवानी तायनी सन्मुख रे गणेश रे, पाच देवता रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश रे। शीश नमाऊ नमन करू प्रभु, सुन लीजो गणराज रे। भरी सभा के भीतर माई, राखो मारी लाज रे। श्री संत सेवालाल महाराज की जय। चापालाल महाराज की जय। गुरुवर्य तारा सिंह महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। असो सुंदर कार्यक्रम घडान लाए। हाव। मोगरा ग्रामवासी, अतरा सुंदर नियोजन। हाव। ये हम प्रथम देखेचा हमार भजने माई। हाव। कारण हम एक वर्ष आंग भजने सुरुवात कीदे। हाव। वर्ष दुसरो छ। हाव। आणि अतरा सुंदर नियोजन। सुरज जाधव मोगरा, प्रकाश जाधव मोगरा। सुरेश भाऊ जाधव आणि प्रकाश भाऊ जाधव ए बापू सामुती 51 रुपया बहुमान मळो छ। धन्यवाद, धन्यवाद छ। हाव। आणि चालू भजने सुरुवात। जणकारो, जणकारो, जणकारो रे भाया, तारे नामेरो गजर गारो। ओ जणकारो, जणकारो, जणकारो रे भाया, तारे नामेरो गजर गारो। थाळी वाज, झांज वाज, वाज रे नगारा। अरे वा। ओ थाळी वाज, झांज वाज, वाज रे नगारा, तारे नामेरो गुण गावा बणजारा। ओ जणकारो, जणकारो, जणकारो रे भाया, तारे नामेरो गजर गारो। ओ जणकारो, जणकारो, जणकारो रे भाया, तारे नामेरो गजर गारो। सरसी गोळा मरे गावडी चरायो। अरे। ए राम नामेरो प्रभु ध्यान लगायो। हाव। ए याडी धर्माणी भीमारो बाळा रे, तारे नामेरो गजर गारो। जणकारो, जणकारो, जणकारो रे भाया, तारे नामेरो गजर गारो। जणकारो, जणकारो, जणकारो रे भाया, तारे नामेरो गजर गारो। हो। विजय भाऊ जाधव ए बापू सामुती 51 रुपयार बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद छ। हाव। करताणी संत सेवालाल महाराज। हाव। सरसी खोळा मरे गावडी चरायो। हाव। राम नामेरो प्रभु ध्यान लगायो। हाव। याडी धर्माणी भीमारो बाळा रे, तारे तारे नामेरो गजर गारो। जणकारो, जणकारो, जणकारो रे भाया, तारे नामेरो गजर गारो। जणकारो, जणकारो, जणकारो रे भाया, तारे नामेरो गजर गारो। भारत देश रे फरन आयो। हाव। टांडे टांडे रे माई, ए गामे गामे रे माई, टांडो रे ढाळो। हाव। आपा बदू सो रे, तारे नामेरो गजर गाजो। जनकारो, जनकारो, जनकारो रे भाया, तारे नामेरो गजर गाजो। जनकारो, जनकारो, जनकारो रे भाया, तारे नामेरो गजर गाजो। हो। असो संत सेवालाल महाराज, हा वा, समाजेम जन्मेन आयो। आयो। आणि देश, पूरो भारत देश हिंडो। हिंडो। जे अब ई मोदी हा वा। महामार्ग काढो छ। काढो छ। वो आंग लबाना मार्ग वेते। हा वा। ई संत सेवालाल महाराजेर पगेरो पाऊल छ जे आज ये हायवे रोड बने वे छ नी। हा वा। वो लबाना मार्ग वेते। हा वा। मोदी तो आज हायवे वो मोठे बनाय छ। हा वा। परंतु संत सेवालाल महाराज देशे विदेशे हिंडतो हिंडतो गामे गामे माई एक एक घर अनु सोडतो गो। हा वा। आणि एक एक गामे माई एक एक टांडो ढाळन चले गो। हा वा। जे चालू भजने सारू हमारी बाई निर्मला बाई जाधव एरे सामुदी 51 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद छ। करतानी संत शिरोमणी सेवा रे भाया। हा वा। तारो नामेरो रे गुणगान गाया। हा वा। जनकारो, जनकारो, जनकारो रे भाया, तारे नामेरो गजर गाजो। ओ जनकारो, जनकारो, जनकारो रे भाया, तारे नामेरो गजर गाजो। हो। हरिभक्त परायण रामेश्वर भाऊ महाराज जाधव ए बापू सामुदी 21 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद छ। हा वा। चालू भजन सुरुवात। जनकारो, जनकारो, जनकारो रे भाया, तारे नामेरो गजर गाजो। जनकारो, जनकारो, जनकारो रे भाया, तारे नामेरो गजर गाजो। हो। ओ संत सेवालाल महाराजेरो आपणे समाजे बतरा उपकार छ। हा वा। ओरो गुणगान गाणो आपणो कर्तव्य छ। कर्तव्य छ। कारण आज संत सेवालाल महाराज न वेतो आपण तर स्टेजे प भजन गाते कोनी। कोनी। आपणेनु संस्कार कोनी रेते। रेते कोनी। आणि ई संस्कार संत महाराज, संत सेवालाल महाराजेर कधी लकण न रेता सारी ये विद्वानेर माते माई भरो छ। हा वा। आणि एके कंती दुसरे कन आणि दुसरे कंती तिसरे कन हनु ई आपणी समाजेरी रूढी चालती आरी छ। चालती आरी छ। एरे करता ये संसारेम जगताणी आणि जगेन आयताणी कसे प्रकारे जगेर छ। आणि चापाला संत यूट्यूब चॅनल। हा वा। धन्यवाद दसा हो यूट्यूब चॅनलेन। हा वा। क एरे माध्यमेती प्रत्येक काना कोपरा माई समाजेरो प्रचार वेरो छ। हा वा। आणि अदर समाजेम सुद्धा ए समाजेन मान सम्मान मळरो छ। यासे हमारे बापू सामुती जे संत चापालाल महाराज यूट्यूब चॅनल छ। हा वा। यासे विद्वान जे आपणे समाजेन उड्यांग लेजार काम कररे छ। हा वा। एरे सारू आपणो समाज उड्यांग उड्यांग जारो छ। करतानी बळीराम राठोड, धामणगाव, धाबा। ए बापू सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद छ। हा वा। करतानी जीवन जगतो ये संसारेम जगेवणा कु प्रकारे, कसे प्रकारे जगेर छ, एरे करता सेती मीठो बोल जगेमा, सेती मीठो बोल रे, दी दनेरो रेणो तारो, काया अनमोल रे। दी दनेरो रेणो तारो। बोल जगेमा, सेती मीठो बोल रे, दी दनेरो रेणो तारो, काया अनमोल रे। रवी भाऊ जाधव आणि ज्ञानेश्वर भाऊ जाधव। हा वा। ए बापू सामुती 21-21 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद छ। करतानी सेती मीठो बोल जगेमा, सेती मीठो बोल रे, दी दनेरो रेणो तारो, काया अनमोल रे, काया अनमोल रे। हा, दी दनेरी चमक चांदणी। वा रे वा। पछी आयो घोर अंधारो हो। अरे। ए घरेम तो ना कोई पूछे नी ज्ञानी। आयुष्य भरेरो तारो रोणो हो। सेती मीठो बोल जगे मा, सेती मीठो बोल रे, दी दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। दी दनेरी चमक चांदणी, फिर घोर अंधेरा रे। घरे म तोन कोई पूछेनी ज्ञानी। हाव। आयुष्य भरेरो तारो रोणो रे। हे परमात्मा। हाव। जत्तानी मनक्या कनी ओवर रच। हाव। जत्तानी ओरी चांदणी रच, म्हणजे ओर वजाळो रच, ओरो, हाव, वास रच, ओरो एक घरे में दबाव रच। हाव। एक प्रकारेरो बापे कनेरो व्यवहार छोरा कन चलगो। हाव। ओरो आयुष्य भरेरो रोणो हे जावच। हाव। करतानी ई जीवन जगतो, जीवन जगतू मनक्यानो सेती मोटो बोलतानी जीवनेरो हुड्यांगेरो जो प्रवास छ, ऊ आनंदमयी जावो असो वागेर प्रयत्न करी चाणो। हाव। करतानी सेती मीठो बोल जगे मा, सेती मीठो बोल रे, दी दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। दी दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। दी दनेरी तारी जवानी। वा रे वा। पची आयो गो, पची आयो तारो बुढ़ापा हो। आकी चलगी, दात पड़गे। पड़गे। हा। डगमग हड़ तारे हाड हो। सेती मीठो बोल जगे मा, सेती मीठो बोल रे। दी दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। दी दनेरी तारी जवानी। हाव। पच आय बुढ़ापा हो। वा रे वा। आकी चलगी, दात रे पड़गे। पड़गे। डगमग हल तारे हाड हो। वा रे वा। ई जवानी अत्यंत काळ टिकेवाळी छेनी महाराज। हाव। एक दन मनक्यारो डगमग हेवाळो छ। हेवाळो छ। करतानी सेती मीठो बोलन जायेर छ। हाव। समाजेम आचो वागन जायेर छ। हाव। संत महात्मारे विचारेती चालेर गरज छ। चालेर छ। सेती रे मीठो बोल जगे मा, सेती मीठो बोल रे। दी दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। दी दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। आपणे करमेती हंसा बणजो। बणजो। घरेरी बणाव कागला रे। वा रे वा। मुठी भर चावळ घरे पजोक ज्ञानी। हाव। बाटी खान आजो मारो बबला रे। सेती मीठो बोल जगे मा, सेती मीठो बोल रे। दी दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। दी दनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। हो। आपणे करमेती हंसा बणजो। बणजो। घरेर बणाव कागला रे। वा रे वा। मुठी भर चावळ घरे पजोक ज्ञानी। हाव। बाटी खान आजो मारो बबला रे। हाव। आपणे करमेती आपणेन हंसा बणनो लागे। मरे पश्चात तो आपणे घरेवाळे आपणेन कागलाच बणायवाळे छ। हाव। 14वी 13वी जर करे तो कागलानच पहिले बाटी खरायवाळे छ। हाव। शिवम जाधव मोगरा। हाव। ए बाबू सामुती 51 रुपयार बहुमान मळो छ, धन्यवाद, धन्यवाद छ। हाव। करतानी सारीती मीठो बोलन जायेर छ। सेती मीठो बोल जगे मा, सेती मीठो बोल रे। ई धनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। ई धनेरो रेणो तारो, काय अनमोल रे। हो। ई काहीतरी कार्यक्रम चालू छ। हाव। आपणे ओरो काही फरक पडेनी, आपणो नामस्मरण चालूच छ। हाव। करतानी संत महात्मा के, आये जीवणे माई सारीती आचो वागन जाओ। हाव। आणि हमारी याडी जे बेटी छ ती शांततेती भजन सांभळेर प्रयत्न करी छ। हाव। आणि अजिबात गडबड छेनी। छेनी। करतानी एक हुनूर सारू भजन हे देवा, कारण आपणो टाइम जर हेगो तो हुनूर आशा हुनूर मनेम रे जाय। हाव। करतानी आई माझी मायेचा सागर दिनी उतोन जीवन आधार। आई मारी मायेरो सागर दिनी उतो जीवन आधार। हो। नऊ मीना नऊ दन उर काढी पेटी घरे मा। वा रे वा। ए भारी दुःख भोगी रे बाळा तारे जनमेना। वा रे वा। हो, नऊ मीना नऊ दन उर काढी पेटी घरे मा। भारी दुःख भोगी रे बाळा तारे जनमेना। हे गो जनम तारो। वा रे वा। सारी दुःख मिटो ओरो आई मारी मायेरो सागर दिनी उतोना जीवन आधार। आई मारी मायेरो सागर दिनी उतो जीवन आधार। हो, हो, आ। ते गरीबेरे पाई वलडीम काई छेई। छेनी। एक बाटीरे दी टुकड़ा भाई बेनेन खराई। गरीबेरे पाई वलडीम काई छेई। एक बाटीरे दी टुकड़ा भाई बेनेन खराई। भुकी रेगी ऊ रात भर, फिटेनी वरो उपकार आई मारी मायेरो सागर दिनी उतो जीवन आधार। आई मारी मायेरो सागर दिनी उतो ना जीवन आधार। ओ, आ, ओ, ओ, तारे सारू रे बाळा वैदरे बलाई। वा रे वा। ए वैदरे बलाई सारी देही रे जिजाई। वा। ओ तारे सारू रे बाळा वैदरे बलाई, वैदरे बलाई धागा दोरा रे कराई। कोनी नजर लागतो ना, अरे वा। कोनी टोक लाग रे बाळा आई मारी मायेरो सागर दिनी उतो जीवन आधार। आई मारी मायेरो सागर दिनी उतो ना जीवन आधार। आ, हो, आ। माई, मारो जीवन ई अर्पण। आई मारी मायरो सागर, दिनी ऊ तो जीवन आधार। आई मारी मायरो सागर, दिनी ऊ तो जीवन आधार। हो। निलेश महाराज। ई हमारी याडी। तयार रेणू। म नाम भूलगो मारी याडीर। 21 रुपया बहुमान दिनी छ। निलेश महाराज पातरगाव। आणि दिलीप महाराज, दिलीप महाराज सामुती 21 रुपया हमार ढोलकी मास्तर सारू आये छ। धन्यवाद, धन्यवाद छ। हमारो वेड्स। निलेश महाराज। उषाबाई जाधव ए याडी सामुती 101 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद, धन्यवाद छ। श्रीकृष्ण चव्हाण ए बाबू सामुती 21 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद, धन्यवाद छ। आणि पार्वती बाई ए याडी सामुती मन आबाल पिसा आये ते, आब मन हरदागो नाम। धन्यवाद, धन्यवाद छ। राजूभाऊ जाधव एरे बापू सामुती 11 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद, धन्यवाद छ। गणेश राठोड ए बापू सामुती 21 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद, धन्यवाद छ। आणि सोनाबाई ए याडी सामुती 21 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद, धन्यवाद छ। विजय जाधव ए बापू सामुती 51 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद छ। ओम जाधव ए बापू सामुती 51 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद, धन्यवाद छ। सुनील भाऊ राठोड नागपूर ए बापू सामुती 100 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद, धन्यवाद छ। पुष्पाबाई राठोड ए याडी सामुती 21 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद छ। भुलाबाई जाधव ए याडी सामुती 21 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद छ। कैसी? कौशल्याबाई, कौशल्याबाई पवार ए याडी सामुती काई आये छ ना, 21 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद छ। लगे कोनी मको काई आये छ। नवोली शेष। चांदोबाई याडे ए याडी सामुती 21 रुपया बहुमान आये छ। धन्यवाद, धन्यवाद छ। मानासिंग जाधव।